मइय्याँ गर के हूँ जोरदार ताली ख़क्खोर चिओर। चाला अयंग गही असीम कृपा और गुरुस गही दया एकासे मनी नंग्है मझी नू अक्कुन मइय्याँ गर, मइय्याँ भौंरो पद्दन ती बरचकी रई, और इदगे नामे हिके प्रिया उराँव। मइय्याँ गे ददस सपना नू भेंट मंजस और सपना नू नंबर ख़क्खरा, और आ नंबर ती मइय्याँ नंग्है चितरंजन गुरुसिन ख़क्खर की आस ती आशीर्वाद होअर की इन्ना नंग्है मझी नू चैली बरचकी रई। मइय्याँ गे जोरदार ताली ख़क्खोर चिओर। एन्ने नंग्है गुरुस गही, एंग्है वक्ता नू बाचकन कि गुरु हो तो कैसा होना चाहिए। मइय्याँ नंग्है दे साक्षात नंग्है गवाह चिआ लगी रई। बरा नंग्है मइय्याँ ननो चिओत गुरुस गही निगाह दृष्टि होरमर मइय्याँ ओन्टा रई। चाहे नीन सन्नी रअदय, चाहे नीन कोहा रअदय, चाहे नीन मोटा रअदय, चाहे नीन पतला रअदय, चाहे नीन गोरा रअदय, चाहे काला रअदय। गुरु तो वह जीवों पर दया करता है, जो सब जीवों को, जग जीवों को दया करता है, वैसा गुरु चितरंजन उराँव। ताली बजनी चाहिए। धरम माँ सावित्री उराँव एका लेखा दवले नंग्है माला ताकि समर्पण भाव ती स्वागत नना लगी रई। और एन्ने केतना सुंदर भावपूर्ण, श्रद्धापूर्ण, भावपूर्ण केतना माला अर्पित नना लगनर। एन्ने दवले ताली ख़क्खोर चिओर। नंग्है सुनीता आयो माला अर्पण नना की समर्पण भाव ती स्वागत नना। अक्कु एन नंग्है सिरिया मइय्याँ ती नंगा बआ चाहदन कि आपको कैसा लगा गुरु का, चितरंजन गुरु का दर्शन पा करके और स्वप्न में आपको कैसे, किस आभास हुआ, कैसे आपको स्वप्न हुआ, आप जरा अपना विचार को, अपना उद्गार भाव को बताइए। हाँ, तो भौंरो पद्दा ती एन बरचकी रएन। और एन तो, एन एकसन मनी बड़रिया डुम्बा टोली, किलेसेर नवा टोली एकसन मनी असन एन ई चितरंजन दादास गने भेंट मंजकी रएन। और असन ई आयो तिंगिया कि आयो बाचा कि एन्ने लेखे तिंगिया, लेकिन एन तो एन बल्लेन आयो, एका चितरंजन दादा निन्ना एंगन तेंगा लगदी, एन तो बल्ला लगेन बाचन। लेकिन बेटी, नीन तो बल्ला लगदी, लेकिन धरम दादास हिकदस, और हुरमी कत्था निन्ना तेंगोस बा की बाचा, लेकिन इन्ना एन भेंट मा ननन बाचन, लेकिन इन्ना धर्मेस गही दुआ तुरु इन्ना भेंट मंजा चितरंजन दादास गने, और नंबर इन्ना सपना नू तेंगस। तो सपना नू एन्ने प्रार्थना सभा करचकम, खिलेसेर नवा टोली, आ पद्दा नू भेंट मंजका रहचकम। तो आयो इन्ना, आयो के द्वारा और बाबा के द्वारा मंजकी रई, लेकिन एन तो एन्दरा हूँ बलके, लेकिन इन्ना धर्मेस गही दुआ ती इन्ना मंजकी रई। और इन्ना निंग्है पद्दा एका पद्दा बाचा, तेंग्है पद्दा भौंरो पद्दा बाचकन दादन। हले दादा बाचा, बेटी, अथी बहिन एकसन मनी, तो एकसन मनी दादा, तो भंडरा पद्दा गुसन मनी बाचन। और नंबर चिआ दादा बाचकन, और ई सपना के रूप नू एंगन नंबर चिच्चा चितरंजन दादा। और सपना के रूप नू, लेकिन इन्ना सही रई कि सच्चाई रई, अदिन इन्ना आयो के दुआ ती इन्ना मंजकी रई, तो एन तो बाचन इन्ना झूठा मनी कि सच्चाई मनी बाचन। और एन फोन लगबाचन, तो सचमुच नू इन्ना चितरंजन दादास गुसन इन्ना फोन लगकी रई। और इन्ना एकासे इन्ना भेंट मनो बाचन, लेकिन इन्ना धर्मेस गही दुआ ती इन्ना भेंट मंजकी रई इन्ना। ई पद्दा नू, एन इन्ना धर्मेस गही दुआ ती इन्ना असकी रई ई पद्दा सोंडा पद्दा नू। तो एंग्है आयो बाबा ती, भाई बहिन ती, होरमर ती एन सौंसे जियन ती जय धर्मे नन्दन इन्ना। जोरदार ताली लओर चिओर ई मइय्याँ गे। और मन जय धर्मे, जय धर्मे। हाँ, तो होरमर, ओए दीदी, होरमर ओए दीदी। संगे चिके। अरे, एन तो कुँड़ुख़ कछनखरआ बल्ले, लेकिन आयो के द्वारा